मारवासवर दम दिनो जको देवेर बेटार उंप्रेर विश्वासेर कारण जीवरो छूं। प्रेमेर भाईबंदो, गोजको कार्यक्रमेमा हापण से भळताणी यरूशलेमेन पौलु जायरो, पौलु प्रचार किजुको आच खबरेने अपोस्तुल अंगीकार करलेरो। अंतियोकियान पेतरु आताणी पौलुन देकन परल जन छजोको विश्वासुलेती भळन खोराकी खायरो। यूदुल कन परल जन कन कांई फरक छेनी जूं येसु देवेमा से सदा एकज केताणी हापण सिकलिदे छा। पेतरु अंतियोकिया संगमेमा रजना यरूशलेमेती थोड़सेक कपट यूदुल वो संगमेन आये। यूदा मतमेर वडी छजोको ये मोशार धर्मशास्त्रमेन सदा माननो कन चालनो कन बोधा करेवाळ। ये यूदुल कसेक आदमी कतो परल जनुती दोस्ती करेवाळ कोनी। कूड़ कपटेती भरान आयजोको ये यूदुल कनावतो संगमेमा आयोको, जेताणु परल जनुती भळन खोराकी खारोजोको पेतरु ये आवते खाम देखताणी परल जनुती भळन खोराकी खायरो छोड़ दिनो। एक पेतरुज कोनी, पेतरुर साथ बरनबास सदा ढोकामा पड़गो जूं वेगो। ये से खबरेउन हापण गोजोको कार्यक्रमेमा दिटे। अब सेवन सामळो, गलतीर उतरम 2मो हस्सो 15मो हारीती। ये 15मो हारीन वांचरो छूं। हापण पैदा हुए जनाती सासीज यूदुल, पण पापी कन केराजोको परल जनुर सरी कोनी। प्रेमेर भाईबंदो, कनावतो एक कपट छजोको यूदुल आयको, कूड़ कपटेती आयको, जना उंदिन देखन पेतरु बरनबा कमती जोरेवाळ वेगेको, उंदिन पौलु देखताणी भारी गबरागो। हकमे छजोको धर्मशास्त्रमेने देव ओर जीवड़ामा मार देर लारे यूदुलेरन परल जनुर वच छजोको गोड़ान फोड़ना कन ये दोईने एक करन छ कन कजोको सत्यने वळकन छजोको पेतरु बरनबा कपटीउन देखताणी लार धप मेलेरो देखन पौलु उंदिन दलकारो। ओ दाड़ुमा छजोको यूदुलेर नंजरेमा परल जन पापीज कतो धर्मशास्त्रन मानताणी चालेवाळेर नंजरेमा परल जन पापी कन कनकजोको सोच मात्रज रे। गलतीर उतरम 2मो हस्सो 16मो हारी। हनुवतो धर्मशास्त्रम कजो माणस सालेर कारण कोनी, येसु क्रिस्तुन नमेजीर कारणज देवेती राजी वेरोच कन हमेन मालम। हापण सदा क्रिस्तुने नामेर कारण देवेती राजी वेन हापण क्रिस्तुने विश्वास किदे, पण धर्मशास्त्र कजुं करेर कारण कोनी। कसन कतो धर्मशास्त्र कजुं करेर कारण कोई भी देवेती राजी वेनी। प्रेमेर भाईबंदो, मनक्या नियतदार कूं वेरोचको ये हारीमा पौलु आचो कळन आवजुं केरो छे। ई सत यूदा मतमेन बोधा करेवाळेने खातर छेनी। येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडेमा ओर साथ उजी कांईको भेळतोई आच खबरेने भेळभाळ किदे जूंज। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडजोको यूदुल धर्मशास्त्रने मानेर छेनी जना परल जन छजोको विश्वासुल धर्मशास्त्रमेन माननो कन केरो कांई वासे कन पौलु उंदेन सवाल कररो छे। अपोस्तुलेर काम 15मो हस्सेमा एर बारेमा आचो लकान छे। यरूशलेमेर सभामा एर कारणे वाते कीदे। यूदुल रतोई, परल जन रतोई, येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडेलारे देवेर कृपाती फोगट नियतदार वेताणी धर्मशास्त्रमेर हेटेती छूटरे छे। हनु धर्मशास्त्रमेर काडी हेटेती छूटरे जको स्वतंत्र विश्वासुलेन फराटो वो काडी हेटे लिजारो कांई वासे कन पौलुर सवाल। देव मोशार तरपेती दिनो जको धर्मशास्त्रमेने वो माने कोनी जो देवेर मुणाग पापी दाखल वेगे। हनु पापी दाखल वेगे जको यूदुल परल जन सदा धर्मशास्त्रमेन मानो कन केमा कांई अरथ छे? देवेर कृपार वडिती नियतदार वेजोको परल जन फरहाटो कृपार हेटेती धर्मशास्त्रमेर साम फरेमा कांई फायदो छेनी। ये हारीमा छजोको माणस कन कजोको वात से आदमीन छाजोको वेताणी छे। देवेर मुणागे से आदमी बरोबर वेताणी छे। येसु देवेमा विश्वास रकाडेन जको हर एक आदमी पापीज, वोज विश्वास रकाडे जको नियतदार। जेर वासुज सारी जगेमा छजोको से जनुने देवेर वात दीवड़ी कररी छे। एक रक्षणा पाय जको, दीमोदी रक्षणा पाय कोनी जको। येसु देवेर मुणाग हर एक आदमी हनु दीवड़ी दिकारे छे। लपण सारी जगेमा छजोको से मतमे आदमी आचो काम करे लारज नियतदार वेरोच कन मालम कररी छे। से मतमे नाळी येसु देवेर वात बोधा कररी जको खबर नाळी छे। वो कांई कतो विश्वासमेर वडिती आदमी नियतदार वेरोच कन। सिलवामा येसु देव किजोको कामेमा हापण विश्वास रकाडे लारज नियतदार वांछा। उजी केती सदा हापण नियतदार वे सकानी। उजेक वाट कन कजोको आदमी लोकुन कत्ती सदा छेनी। अगडीर कोरिन्थीर उतरम 12मो हस्सो 3मो हारी। देवेर आत्माती वाते करेवाळो कुणी सदा येसु सराप लेलदो जको कन के सकेनी। पवित्र आत्माती तपन कुणी सदा येसु प्रभु कन के सकेनी कन तमेने मालम करू छूं। भाईबंदो, येसु देव स्वर्गलोकेती ये जगेन आन सिलवार उंपर रक्षणार काम सारी भरपूरो करन छे। ओर मा हापण विश्वास रकाडनो। अब हापण करेरो काम कांई सदा छेनी। बापू, तार मा म विश्वास रकाडेरो कृपा मन दे, मार पापेन माफ कर कन देवे ढें आपण न्वारा करनो अतराज। आदमी रक्षणार वासु प्रभु कांई करनो कन केलदो को, ऊ सारी सदा भरपूरो वो सिलवा मा करन छे। येसु देवे माज स्वर्गलोकेर सिंहासी हापणेन लाबरो छे। पवित्र आत्मा आन आदमी लोकुन सत्यने ग्रहण करला जुं करछे। येसु देवे मा विश्वास रकाडे लारज हापण नियतदार वेरेचा। उज्जोको वाट हापणेन छेनी। जेर वासुज ये विश्वास समय मा उज्जी कांई सदा भेळभाळ करेर छेनी कन पौलु भक्तिदार केरो छे। धर्मशास्त्रमेर वडिती छजोको आच कामेर वडिती कुणसी आदमी नियतदार वेनी कन पौलु केतो छे। गलतीर उतरम 2मो हस्सो 17मो हारी मा छजोको ई वाते उने आचो सांभळो। क्रिस्तुती एक वेर कारणे देवेती राजी वेने हापण कोशिश करांतो परल जनेने हापण सदा पापेवाळ कन मालम वेरी छे। हनु वतो पाप करेन क्रिस्तु मदत करो छो कांई? हनु केरो असल कोनी। प्रेमेर भाईबंदो, नियतदार वेरो कतो देवेर मुणाग समोर वेरो कन आचो वेरो कन अरत। उस देवेर मुणाग पापीर नाई छजोको आदमी सजा हेट छे। कना वतो पापी छजोको आदमी येसु क्रिस्तु प्रभु मा विश्वास रकाड़ा छको, जनाज वो देवेती समोर वेरो छे, देवेती समाधान पडरो छे। येसु मा विश्वास रकाड़े लारे ओरो पाप माफ वेताणी छे। वो देवेर नियतेने पाव छे। नियतदार वेरो कन कजोको वाते मा छजोको सत सासी कतराई को मोट वेताणी छे। हापण पार जोको नियत हापण कोनी वो। हापण नियतेन देव कन्नाय सदा अंगीकार करलेनी। येसु देवे मा विश्वास रकाड़न पारे जोको नियत वो देवेर वेताणी छे। ये जगे मा छजोको यूदुल वतोई, परल जन वतोई, येसु देवेर मुणाग से पापीज। कुणसी आदमी उंदेर कास नियतेर वडिती देवेर मुणाग नियतदार वे सकेनी, केरा सकेनी। येज खबरेन पेतरु यरूशलेमेर सभा मा मालम कररो छे। अपोस्तलेर काम 15मो हंसो 9मो हारीती 11मो हारी ताणु छजोको ये वाते उने सांभळो। उंदेर दलेन विश्वासेती पवित्र करन, हापणेन उंदेन कुणसी फरक किदो कोनी। जेर वास हापण वडबुडन, हापण पार सकाने जे काडीन चेलाउर गुदड़ीर उंपरे मेलन, तम कसना देवेर अन देखरे छो। प्रभु येसुर दयाती हापण रक्षणा पावाचा कन नमरेचा कोनी कांई, हनुज वो सदा रक्षणा पावच कन को। प्रेमेर भाईबंदो, ये हारी वो मा वो कन कजोको वात परल जनुर कांड छजोको वेताणी छे। हापण कन कजोको वात यूदुलेर कांड छ कन पौलु अत मालम कररो छे। विश्वासमेर वडिती हापण नियतदार वाचा कन कजोको सत्यने पेतरु पौलु अंगीकार करलेन छे। कतो ये दोईवेन प्रचार किजोको आच खबर एकज एक। वोज आच खबर येसु देवेर सुवांतेर आच खबर, सारी जगे मा छजोको से जनुन खुशीर खबर। गलतीर उतरम 2मो हंसो 18मो हारी। म कुला दिनो जोको धर्मशास्त्रमेन फेर भांदेने सरू करूती, म धर्मशास्त्रमेन लंगरो चु कन मालम वछे। प्रेमेर भाईबंदो, धर्मशास्त्रमेर हेटेती छुड़गे जेर पछे फरहाटो धर्मशास्त्रमेर काड़ी हेट जायरो पाप कन पौलु प्रचार करो छे। धर्मशास्त्र माईती कुकन छुटन छा, आत्मार कांड छजोको बचन विश्वासमेर वडिती हापणेन लाबजु। अब्राहम पाय जोको आशीषेर बचन येसु क्रिस्तुर तरपेती परल जनुन लाबेने। येसु क्रिस्तु प्रभु वो सरापे छजोको सिलवान पाड़न हापणेने धर्मशास्त्रमेर सरापेर हेटेती छुड़ायो कन पौलु मालम करो छे। धर्मशास्त्रमेर मुणागे आदमी लोक से सदा पापीज। पापेन दिकाळ जोको धर्मशास्त्रम वो पापेने झाड़ मंदु छेनी। जेर वासुज धर्मशास्त्रमेती नाळी देवेर नियत येसु क्रिस्तु प्रभु मा आदमी लोकुन सेन सदा लाबरो छे। रोमार उतरम 8मो हंसो 3-4 हारी मा छजोको ये वाते उने सांभळो। मनक्यार गोण कमजोर रे, जेर काण धर्मशास्त्रम कर सकेन जोको काम देव किदो। कांई कतो पापेन काणाकेने ओर तन्नेर बेटा येसुने मनक्यार गोणेर नाई देव मेलन, मनक्यार पापे वासे वोन सजा दिनो। मनक्यार गोणेर नाई कोनी पण आत्मार नाई बंचरे जे हापण माई धर्मशास्त्रमेर नियम वेजाजु देव हनु किदो। प्रेमेर भाईबंदो, सांभळे की वाते उने येसु क्रिस्तु मा छजेने कुणसी सजा छेनी कन ईज 8मो हंसो अगडीर हारी मालम कररो छे। येसु हापण सेर वासु वो पापेर सजाने सिलवार उंपर पाड़ेर लारे हापण उंपर छजोको पापेर सजा डगरगो। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाड़न छजोको हापण से सदा पापेर माती माइंती नियमे माती छूटन छा। गलतीर उतरम 3मो हस्सो 19मो हारी। धर्मशास्त्रमेर नई देखुतो म मरगो। म देवेर वास बंचेने धर्मशास्त्रज मने मारनाको। म क्रिस्तु सदा ओर सिलवार उंपर मरगो। पौलु केरजोको ई वाते कुकन छको आचो सामळे के भाई बंधो, पापेर लार आवजोको सजा कसेको छको धर्मशास्त्रम हापणेन बोधा कररोछ। धर्मशास्त्रमेर वडिती पाप कन कजोको कसेको छको, ओर लार आवजोको बाई काई छको, हापणेन अरथ वचे, कतो समझ वचे। हनु धर्मशास्त्रमेर मुणागे से आदमी पापेर सजा हेट छे। हनु धर्मशास्त्रमेर वडिती पापेर सजा हेट छजोको सेने येसु रकीर वासुज वो सिलवान चढो। हापण जागे प्रे, हापण बदले येसु प्रभु सिलवार उंपरे भारी गोसर मौतेन लिदो। जनाज हापण पापेरो सजा कन कजोको डगरगो। कुणसी पाप किदो कोनी जोको येसु हापण पापेर वासुज वो मौतेर सजान खेवो। हेब्रीर उतरम 2मो हंसो 14-15 हारी मा छजोको ये वाते उन सांभळो। जेर काण वो छिचाबर लोई मासे वाळ कन येसु सदा उंदेर नई माणस वेगो। ओर मौतेर काण मौते प्रे जोर छजे सातानेन नास करन, उमर सारी भरन, मौतेर काण डरजे जनुन छोड़ायने वो हनु किदो। प्रेमेर भाई बंधो, सामळे की खबरी उने, धर्मशास्त्रमेर वडी छजोको सेवा कीर वेताणी छे, कीर मारनाग छे, लपण आत्मा बंचाड़छ कन पौलु कोरिन्थीर उतरमेन लको। जेर वासु देव धर्मशास्त्रमा रक्षणार वाटेन काढताणी छे। धर्मशास्त्रमेर वडी छजोको भोगणे से सदा येसु क्रिस्तु प्रभुमा पूर्वीजु येसु क्रिस्तुन दिकाडरी छे। जगेर पाप पालडेन जारजोको देवेर गोरलीर पिल्लार नई येसु क्रिस्तु आपण पापेर वासु भोगण वेगो। येसु आपण जागे प्रे मरजायेर लारज आपणेन शाश्वत जीव कन कजोको लाभो। येसु क्रिस्तुमा आपण रकाडजोको विश्वास आपणेन शाश्वत जीव दचे। येसु क्रिस्तुमा छजोको जीवेर आत्मा नियम आपण पापे माहिती आपणेन छोड़ावचे। धर्मशास्त्रम छांडीज लपण सासो स्वरूप नवो करार वेताणी छे। वुज येसु। हेब्रीर उतरम 9मो हंसो 11-12 हारी। आपण पायजोको मेलेर कारणे मोटो पुजारी नई ये रांगज क्रिस्तु आयो। वो सेवा करे डेरा मोटोन खोड़ छेनी जोको, वो आदमीर हातेती किजोको कोनी, कतो वो पैदा किजो ये जगेर सरीको कोनी। क्रिस्तु एकज हप्ता डेरा माई घण पवित्र जागे मा भोगण चढ़ायना गोजना, छेळीरन, केलाउर लोई लेगो कोनी, पण वो खुद ओर लोई लेजान आपणेन शाश्वत रक्षण कमायो। प्रेमेर भाई बंधो, जुनो करारे मा छजोको भोगणे से सदा येसु क्रिस्तु प्रभुर सिलवार भोगणेन दिकाडरो छे। येसु पवित्र देव, वुज आपणेन सेन पैदा किजोको देव, वुज आपणो रखवाळो रक्षक, वुज आपणेन सेन बंचाडरो छे। आपण पापेर वासु मरगो, फराटो उठो जोको देव, ओर पवित्र लोई आपण से पापे माहिती आपणेन पवित्र कररो छे। गलतीर उतरम 2मो हंसो 20मो हारी मा छजोको ये वाते उन सांभळो। म जीवरो जोको ई जीवणो मन प्रेम करन मार वासु ओर दम दिनो जोको देवेर बेटार उंपरेर विश्वासेर कारण जीवरो छुं। प्रेमेर भाई बंधो, पौलु केरजोको वाते कुकन छको सामळे के, ए हारी मा पौलु केरजोको वाते पक्को हरदेर काढलो। पौलुर अनुभव वेताणी छे। वो अनुभव काई कतो येसु क्रिस्तु प्रभुर साथ सिलवा घलान रेरो। आपण सेर वासु सिलवार उंपर मरगो जोको येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडन छजोको से सदा येसु प्रभुर बरोबर येसुर साथ सिलवा घलान छ कन देवेर वात केरी छे। अब आपण बंचर जोको जीवणो धर्मशास्त्रमेर नई कोनी पण विश्वासमेर वडितीज ओर कृपार वडिती बंचनो। ई विश्वास केर मा रकाडनो? येसु क्रिस्तु माज, उजी कतिको कोनी। पौलु केरो छे काई, बंचेवाळो म कोनी, क्रिस्तु मार मा बंचरो छे, विश्वासेर कारणे जीवरो छु कन केरो छे। पछ तू पौलुर बरोबर ई वातेन कीच के, बंचेवाळो म कोनी, पण क्रिस्तु मार मा बंचरो छे कन हनु केवाळज सासी विश्वासुल, सासी सेवकुल वेताणी छे। पछ तू येसुन विश्वास करलेन छी के? विश्वास करलिदो वस्तो पौलुर नई तू हनु केन हिम्मत कर। येसु प्रभु तार मार वासुज मरताणी मसाण वेन फरहाटो तीनमो दाड़े मा ऊटन जीवरो जोको वेताणी छे। येसु जीवरो जोको देव आजेर दाड़े लगु उजी हरगड़ी जगुन जगु बाप छजोको देवेर जमण पागती साव ब्यासताणी आपण सेर वासु अर्जी कररो छे। येसु क्रिस्तु मा विश्वास रकाडन छजोको से येसुर मौते मा, मरे मा, मसाण वेन छ कन रोमार उतरम केरी छे। कनावतो येसु हाटो उठो को जनाती आपण नवो जीवेती येसु क्रिस्तुमा जीवरेचा। म कोनी, मारमा क्रिस्तु जीवरो छ कन पौलु गवाही देरो छे। विश्वासमेर उडिती बंचेरो कतो, विश्वासमेर उडिती रक्षणा पायेरो, विश्वासमेर उडिती बंचेरो, विश्वासमेर उडिती चालेरो कन पौलु केरो छे। हनु बंचेन कारण काई छ को पौलु ये विश्वो हारीमा आचो कळान आवजु केरो छे। येसु आपणेन प्रेम करन, आपणेन रकेर वासुज, ओर दमेन दिनो, आपणेन स्वर्गलोकेन लेजार वासु, येसु मरजार आयो। येसु क्रिस्तुमा छजोको विश्वास आपणेन सासी कतराई को मोटो नसीबदार करी छे, शाश्वत जीव देरो छे। ए खबरेन तम ग्रहण करताणी अब्बज ए वक्ते प्रे आजेर दाड़े लगु उजी कोनी तमामा येसु देवेन विश्वास किदे कोनी वतो, येसु प्रभुन विश्वास करो। पापी छजोको से आदमी उमा मागड़ियारो कन पौलु केरो छे। पौलु रक्षणा पायो कोनी जना संगमेन सेवकेउने कतराई को तरे घालो, भावटी पाड़ो। हनु तरे भावटी घालो जको पौलु येसु प्रभुन विश्वास कर लिदो जना पापी कन पस्तायो जना देव ओर से पापेन माफ किदो। देव ओन कतरा प्रेम किदो को ओ खबरेन पौलु गवाही देरो छे। येसु प्रभु सदा ओन छेटी करन गले किदे जने सिलवा घाले जने माफ कर कन अरज किदो। बापू, ये काई करे छे को इंदुन मालम छेनी, इंदुन माफ कर कन येसु प्रभु सिलवार ऊपर रेताणी अरज किदो। येसुरो प्रेम सासी कतराई को मोटो आदमी लोक ऊपर छे। आदमीरो ज्ञानी उती देवेरो प्रेमाने आपण ग्रहण करलेरो वंगायनी। येसुरो प्रेम शाश्वत वेताणी छे। येसु तोने मने वु ओर म्वाते लगु प्रेम किदो। ये सत्यने तू ओळखो के? प्रेमेरो येसु देवेमा विश्वास रकाडन शाश्वत जीवने फोकट पावो कन प्रेमाती मालम कररेचा। येसु देव सिलवामा तयार किजोको शाश्वतेमेर रक्षणाने छेटी करेवाळेने नरक छे। अंगारे खाई छे। येसुने छेटी करेवाळेर ऊपरे देवेर रीस सदा छे। हेब्रीर उतरम 10मो हंसो 29मो हारीती 31मो हारी ताणो। हनु वतो देवेर बेटानज परवा करेनी जेर हालत काई, ओन पवित्र किजोको देवेर करारी लोईने जमा करेनी जेर गति काई, दया छजेर देवेर आत्माने हिज्जत लेवाळेर गति काई, ओन आवजोको सिज्जा उज्जी कतरा जादा रच को सोच करो। कसी फेल्डेर मारो काम मज उ किदु जेने पकड़लेन फळ दूचु कन प्रभु ओर जनुने नेव करच कन को जेने आपण वळकाचा। बंचरो जे देवेर हातेमा पड़ेर कतराई को डर लागे। प्याना तमार हाल कुकन र को हरदे लियावो। ओ दाड़ुमा देवेर वजाळो तमार ऊपर झांको, जेर पछ तम असमान भावटी पड़े, पण तमार व्यारेमा घट सके कोनी। प्रेमेर भाईबंदो, सामळे के वातेउने देव तयार किजुको आवडा मोटो रक्षणाने खातर किदे कोनी कतो देवेर सज्जाने कुकन तपाला? हनु तपालेरो कुणसी आदमीरो वंगायनी। जेर वासुज आपण देवेर रीस हेटे न जावणो कतो अब्बज ए वक्ते प्रे, बापू, म पापी छूं, मार हर एक पापेने कसुरेने माफ कर कन देवे ढई आताणी तोड़े ताड़े दलिती हापणेन हापण कमती करलेन देवे ढई माफी मांगा तो देव हापण एक पापेने माफ करचे। माफ करन ओर बेटा बेटीर नई ढई करलेचे। गलतीर उतरम 2मो हंसो 21मो हारीमा छजोको ये वातेउन सांभळो। देवेर कृपाने म छोडुनी। धर्मशास्त्रेर कारणे एक आदमी देवेती राजी वेजातो क्रिस्तुर म्वातेती काई फायदो छेनी। भाईबंदो, आदमी लोक रक्षणा पायेने येसुज वाट। एकाद वळा उज्जेक वाटेमा केन रक्षणा पायरो रतो येसु क्रिस्तु सिलवार ऊपरे मरेर लार सदा काई फायदो रेनी। ये 2मो हंसेमा पौलु आच खबरेर सत्यने भारी कळान आवजु आपणेन सेन मालम कररो छे। आदमीर आच कामेर उडिती कुणी सदा स्वर्गलोकेन जा सकेनी। काई वास कतो स्वर्गलोकेन जायेर वाट एकज एक वाट, ऊज वाट येसु देवेर सत्येर वाट, उज्जेक वाट कन कजुको छेनी। ये वाटेमा पौलु भक्तिदार आताणी सुवार्तेर सत्येर खबरेने सारी जगेन प्रचार किदो। पौलु वांगे कतराई को गर्भेती भरो, येसु देव कुण को मालम छेनी जो ये जगेर वडिती बंचो। कना वतो येसु प्रभु वन दर्शन वेन वती वाते किदो को, ओर सत्येर खबरेने वन वळकाणी किदो को, जना ओर जीवनो बदलावणी वेताणी येसु देवेर खबरेनज प्रचार करेन सरू किदो। प्रेमेर भाईबंदो, आदमीर जीवनेने बदलावणी करेर वाट एकज एक वाट, ऊज वाट, येसुर वाट। ये वाटेमा तू आवस्तोज तोन शांति, समाधान, हरिया बाग छे। जेर वासु योहानेर आच खबरेमा येसु प्रभु कचे, मज वाट, सत, जीव। उज्जेक वाटेमा केन जायवाळो चोर कन देवेर वात केरी छे। उज्जेक वाटेमा केन तू जारो वस्तो, वो वाटेमा केन तू जासनी कन सतेर स्वर्गलोकेने कुणसेनी कन अब्बज ये वक्ते पर सत्येन ग्रहण करताणी सत्येर वाट छ जको येसु प्रभु मा आताणी येसुन देव कन मानले, जनाज प्रभु तोन सूद वाटे मा कन लेजान तोन स्वर्गलोकेन हकदार करछ। ये वक्ते पर देवेरी वाते सामळे जको तमेने तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।